हॅलो। हा, उपस्थित पैकी तरी आपण आजूबाजू कधी घरे न थांबता हा भजन सांभळे सर्व कृपा करून आहे। हमारे हरिभक्त परायण सुभाष महाराज ब्राह्मणवाड़ा, हमारे हरिभक्त परायण मुरली महाराज वरचुना, हमारे हरिभक्त परायण हमारे ताई विमलाबाई डोलोरा, ये उपस्थित वेगे तरी आपण आजूबाजू कधी घर न थांबता भजन सांभळे सर्व आहे, कृपा करून आहे। कुडकाडी ए तांडेर नायक कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, हसाबी तथा नासाबी बेटे, माता पिता, भाई बहीण आणि गामे गामे ते आई हरिभक्त परायण भजनी मंडळ, कार्य एन वास्तु शांती। हा, शेषराव रावजी राठोड बापूर घरेर वास्तुशांती। हा, शेषराव सावजी राठोड ए घरेर बापूर वास्तुशांती निमित्त ते चार महाराजेर कार्यक्रम छ। हॅलो। करतानी गामे गामे ते आई भजनी मंडळ, जरासं वाढव भया, आणि एकदाच वाढवून टाक रे। आपल्या भजनात आणि आमच्याच भजनात असं कसं होतं की, हा बरं, कीर्तने माई, माई पण यार सुभाष महाराज, आपणे माईच कु काही घोळवत भगवानेन मालम। आज रात निभायले दास रे सेवा भाया। हाव। करतानी ई तांडो एक बर्गेवाडी म्हणजे गोकुळ नगरीत रे हुया। वा। मुरली? हाले। ये तांडे माई भाई भाई म्हणजे राम लक्ष्मण ये तांडे उंड्यांग फिकेच। हा बरं। हाव। वा। एन बर्गेवाडी तांडो कच, बर्गेवाडी तांडो। हावनी। ये तर केसरी काही वाच्य नाही रे भिया। वा, वा, वा। ये तर सासू बोडे म्हणजे याडी आणि बेटी नाही रच रा। वा। ये तर जटाणी दरवाणी तो विषयच केतू आई नी। आवाजच काय सगीच भेने। हाव। वा। जटाणी दरवाणी म्हणजे सगीच भेने। हा बरं। हाव। ये तर विषयच केन पुरेनी। हावनी। करतानी रात्रभर केवळ सबज महाराज लोक। वा, वा, वा। करतानी भगवंतेन प्रार्थना करतानी चालू बदनेन सुरुवात करा। सद्गुरुनाथ महाराज की। अवतार जेठाराम महाराज की। जय। महान तपस्वी रामराव महाराज की। जय। गुरुदेव वामन महाराज की। जय। गुरुदेव नामदेव महाराज की। जय। आज के आनंद की। जय। हरी मंगल मीठो तारो नाम, गढ़ पोर बड़ो काशी धाम। हरी मंगल, हरी मंगल मीठो तारो नाम, गढ़ पोरा बड़ो काशी धाम। मंगल मीठो तारो नाम। हा, हा, हा। वा मेरे भाई। हा, हा। मंगल मीठो तारो नाम। गढ़ पोरा बड़ो काशी धाम। ए हरी मंगल मीठो तारो नाम, गढ़ पोरा बड़ो। आहा, हा। हरी मंगल मीठो तारो नाम। गढ़ पोरा बड़ो काशी धाम। वा, वा। ए, ए प्रभु सेवा भाया तोने अरदास, तोने अरदास। ए सत भगतेर भाया देख पाए जाय। ए भाया। ए प्रभु सेवा भाया तोने अरदास। ए सत भगतेर भाया देख पाए जाय। तारी जगे मा कीर्ति बेफाम गढ़। हरी मंगल मीठो तारो नाम। काशी धाम। ओ, भजन करोत रे भ्या। हरी मंगल मीठो तारो नाम। गढ़ पोरा बड़ो काशी धाम। हरी मंगल। हरी मंगल। मीठो तारो नाम। वा वा। गड पवर बणायो काशी धाम रे। ए प्रभु सभावा दिनेरो दळा परमात्मा तुझी रा। वा। हम तो निमतेर पतंग छा रा। हवा। पण धागा तार हातेम छ। वा रे वा। हा? हवनी। कना धागा कचको तुट जाया। वा। एर भरोसो छेनी, एर भरोसो। करतानी उच कोनी, ए पारी छोरी हाक मारी भावत आयो। ए भाया, ए पारी छोरी हाक मारी भावत आयो। ए मरगो वेताडू ओन जीवतो बणायो। हा, हा। ए पारी छोरी हाक मारी भावत आयो। वा, वा। ए मरगो वेताडू ओन जीवतो बणायो। सारी जगे माई कीर्ति अपार गड। काशी धाम हरि मंगल, हरि मंगल, हरि मंगल मिटो तारो नाम। काशी धाम रे। ए भोळो ज्ञानदेव केलो सावळी वाळो। ए भोळे अमोलेन आधार ओळो माळो। ए भोळो ज्ञानदेव केलो सावळी वाळो। ए भोळे अमोलेन आधार ओळो माळो। तारी कीर्ती वेगी बेफाम गड। हरि मंगल, हरि मंगल, हरि मंगल मिटो तारो नाम। गड काशी धाम रे। हो, करतानी ऊ सद्गुरु सेवा भाया। वाह। ए बंजारा समाजेमा अवतार लिदो रा। हा बरं। संत महात्मायेन वर्णन किदे हवल महाराज केतानी चले गे। वा रे वा। जब जब होती है धर्म पर ग्लानि, अन तब तब लेती है अवतार उमा भवानी। उमा भवानी। वा वा। याडी धर्मेरो रक्षण करे सारू ए पृथ्वी तले केतरी महात्मा जन्मेन मेले छ। हा बरं। आणि या पृथ्वी तले पर एरो। वा। जे पापेरो खंडन करे सारू परमात्मा जन्मेन आवच, परमात्मा जन्मेन। आवे। करतानी वो सेवादास भगवानेन प्रार्थना करतानी चालू भजनेन सुरू, चालू भजनेन सुरू। तोन तो हाक मारू सगुणा माली। तोन तो बलाऊ जलमेवाळ मारे। जलमाए दे जानी दुनिया बताई रे। एक पोसेवाळी मारे आली। तोन तो हाक मारू गुरुदेव मारे। ज्ञान शिकातानी देश हिंडाड़ो रे, हो रे। हे गुरुदेव मारे। हो, करतानी संत महात्मा वर्णन किदे भिया। पहिला नमो शारदा, दूजा नमो गणेश, तीजा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। करतानी ओ पेलो प्रथम शारदाडीन वंदन करतानी, ओ पेलो प्रथम ओ शारदाडीन प्रार्थना करतानी, चालू भजनेन सुरू, चालू भजनेन सुरू। हॅलो। हा। हॅलो। करतानी संत महात्मा वर्णन किदे, ज्या कुळामध्ये जन्म घ्यावा आणि त्याच कुळाचा उद्धार करावा। करावा। करतानी बंजारा समाजेमाई संत सेवादास भगवान जन्मेन आयो। हा बरं। ए पृथ्वी तले परेरो पापेरो खंडन किदो, ई बंजारा समाज धाडी जंगलेम वाळो समाज रा। वा, वा, वा। ए समाजेन दुर्दशा माईती। हा बरं। दिशा माई लातानी। वा। ए समाजेन दिशा मळाय, दिशा। करतानी प्यारे भाईयो, करतानी संत महात्मा वर्णन किदे। आले। आपुला हिता जो ऐसे जागता, धन्य माता पिता तयाचिया। वा, वा, वा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तया चारी एक वाटे देवा। हा बरं। गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। वा, वा, वा। तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही। हा बरं। असो बेटा जन्मेन आई छे आय। वा। की आपणे काहीतरी कुळेरो उद्धार कर जाई छे आय। हावनी। करतानी आज असो बेटा जन्मेन आयो, करतानी असो मोटो कार्य घरातानी लायरा। वा, वा, वा। नी तो हम कशेर वास्तु शांतीन कशेर काही र भिया। पण असो मिठो दाग कार्य घरातानी लाय। वा। अन मन आते तो बलावळ हमारा एकमेव हमारो हरिभक्त पारायण हमारो मुरली महाराज, ई मारा काका फोन किदो महाराज, तो नाळून लागच। म कला काका, तार शब्देर किंमत रखाणू लागच। वा। हा, करतानी वो काकार सुद्धा आभार मानतानी, ये घरेवाळे जे बलायच वोर सुद्धा आभार मानतानी, चालू भजनेन सुरू, चालू भजनेन सुरू। वा। करतानी संत महात्मा वरन किदे मुरली। वा। घर असावे घरासारखे। अरे वा। नसाव्या नुसत्या भिंती। वा, वा, वा। अरे त्यामध्ये असावं प्रेम जिव्हाळा। हा बरं। नसाव्या नुसत्या नाती न गोती। वा, वा, वा। घर एक स्वर्ग वेजावच, घर एक स्वर्ग। हा बरं। घर एक स्वर्ग वेजावच। वा। पण कन्ना? हाल। वो घरे माई बाप बेटारो तालसूर पटतो विया जना। अरे वा। घर एक स्वर्ग वेजावच, कन्ना? सासू बोडी एक विये जना। हाव। अबेरी सासू बोडी महाराज। अबेरी एवढी ठीक से, एवढी राती या मारी एवढी केरो छु। एवढी मस्त छ। हाव। हमारे एवढी। ई मारो तांडोच रे, मारा आदे 70 घर महाराज विये येत। वा, वा, वा। हाव। हा, बरं। करतानी भिया, हा, घर एक स्वर्ग वेजावच, पण घरे माई बाप बेटा तालसूर येतो स्वर्ग वेजावच। वा रे वा। हा? हा वनी। पण वसे रेणू लागत, वसे रेणू। लागे। करतानी भजन कच भुपा। हाले। काही बंगला बांधाव शोभेदार रे, कोडी कोडी जमाना। याडी बाप दे रयाव तार रे, ओ खरे भगवान। सेवा माई रेणू आराधना निरा, काही बंगला बांधाव शोभे कोडी कोडी जमा। याडी बाप दे रयाव तार रे, ओ खरे भगवान। सेवा माई रेणू आराधना। हो, भजन करोच, काही बंगला बनायो शोभेदार रे। हा। हा, जसे बडे ना। हा। भजन करोच, काही बंगला बनायो शोभेदार रे, कोडी कोडी कमान। वा, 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 वा। याडी बाप देवेर अवतार रे। ओ देवे समान। ओ खरे भगवान। वा रे वा। सेवा माई रेणू रात दन रात। करतानी चालू विषय हमेन करीती प्रेम देवाळ रोहिदास रामा जाधव बापू समुती 51 रुपया, सुदाम बदू राठोड, ए मारे भिया समुती, मोठे भिया समुती 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। उंदून सेवा भार आशीर्वाद, जेता भार आशीर्वाद, याडी सामकी मातार आशीर्वाद, चालू भजने सुरू, चालू भजने सुरू। हानू दो या, तमय जरा खांडी दो, वो दिने तो वो 50 दिने तो तम 10-10 तरी दो। वाह। युट्यूब दारोच, युट्यूब नाम जाय। हा, बरं। 22 प्रांतेम लोक सांभळिये सवार प्रभाती। वा रे वा, वोच। सवार सांजे ताणू तमार नाम आ जावच। वा, वोच पिसा लेन मारा सवार हाट करन खाये या। पण दो। हाटे गिटेर विषय छेनी रे। हा, तू कशे नाय पच? बर्गेवाडी तांडो सारी महाराष्ट्रेम फैलच, पण तम 10-10, 20-20 रुपया दियो जना। वा। हाव। हा, बरं। करतानी भजन कच भिया। हा। काही बंगला बांधाव शोभेदार रे, कोडी। याडी बाप दे रयाव तार रे, ओ खरे भगवान। सेवा माई रेणू आराधना। ए नवमी नवली नवदान रे, याडी वगाई बेटे माई। वा नगारा। नव नाळी रो दूध परान रे, तारो किदी पालन। मत भूले याडी बापेन निरा, काही बंगला बांधो। याडी बाप दे रा। सेवा माई रेणू आराधना। हो, पण याडी बापेर कतरा अनंत कोटी उपकार रे भिया। वाह। याडी 9 महिना 9 दन पेटेम वगाई। हा बरं। पेटेम वगाताणी जन्मेन लाई, जन्मेन लाताणी तो दुनिया बताई। वाह। वो याडी बापेर अनंत कोटी उपकार छ भिया। हा बरं। याडी बापेर जर पगेर चप्पल वगैरे भिया। हावनी। तो याडी बापेरो ऋण फिटेवाळो छेनी, ऋण फिटेवाळो। छेनी। हा, पण हम कधी कधी देखरे छा एवढी ठीक छ रे भिया। वाह। याडी बापेर कदरेती बेटा बोडी। हा। बेटा बोडीर कदरेती याडी बाप कोटा पकड लिदे, हमारे एवढी कोटा। वाह, वाह, वाह। हाव। अतरी हमारे एवढी याडी बापेर सेवा चालू छ, एवढी मस्त दिकारेस। वा रे वा। हमारे एवढी याडी बापेर सेवार तो जैनान जोड छेनी रे भिया। हा बरं। हा? वा। बेटा बोडी। हा ले। कदरती याडी बाप कोटाम छ कोटाम। वा, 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 वा। हा? हम देखरे छा। हा ले। हमेन कूलर फॅनेर हवा छ। वा, वा, वा। याडी बापेन सरकारी हवा, सरकारी। वा। हाव। बेटा बोडीन बेसेन सोफा सेट। हा ले। आणि याडी बापेन कोटाम गेट। वा। हा? हावनी। भिया, याडी बापेर अनंत कोटी उपकार छ रे भिया। वा। याडी 9 महिना 9 दन पेटे वगाई, जन्मेन लाई, जन्मेन लाताणी तोन दुनिया वताई। वा, वा, वा। वो याडी बापेरो अनंत कोटी उपकार छ। याडी बापेर जर पगेर चपल वेगे भिया। हा बरं। तो याडी बापेरो ऋण फिटेवाळो छेनी, ऋण फिटेवाळो। याडी बापेर सेवा माई रेवणो लागच। हा ले। पण सेवा कुणस करी चाय? वा। उंदून काई पाळणाम झुलाम झुलायेर छेनी रा। हा बरं। हा? वा। उंदून काई मोती हारेर अपेक्षा छेनी। वा। उंदून काई सोनो चांदीर अपेक्षा छेनी। वा रे वा। फक्त याडी बापेन विचारतो, याडी बाटी खालदी का? हाव। बा बाटी खालदो का? फक्त अतराच विचार रो। ई खर सेवा छ रे भिया। वा। हा? अन जेन बेटान याडी बाप देव भगवान कळगे, हा बा। उन काशी जायेर गरज छेनी, मथुरा जायेर गरज छेनी, तीर्थ जायेर गरज छेनी। हा बा। खरे देव याडी बाप घरेरे माई, घरेरे माई जय। पण हमारो वेरो छ को। वा। कहूँ तो माँ मर जा। न कहूँ तो बाप कुत्ता खाई जा। न कहूँ तो बाप कुत्ता खाई जा। वा। गत कस वेगी मुरली? वा रे वा। याडी बापेर सेवा माई रेणू लागच। हा बरं। पण याडी बापेर सेवा माई रेगे कुण कुण? वा, अमोल महाराज। कोनी, अमोल महाराज रेगो सरी। म्हणजे? म्हणजे अब तू एवढी भजने निघायता डोकरी डोकरा मालम छेनी कतच जगोळे। हाव। वा। कोनी भिया, याडी बापेर सेवा माई रो रे भिया। वा, वा, वा। खरे देव याडी बाप छ। हम कलीम देखा छा, कलीमाई नवीन नवीन छोरार सगाई वेजाणू। वा रे वा। अन सासू ससर घरा जाणू। हावनी। हाव। वा, वा। छोरार सगाई वेजाणू, सासू ससर घरा जाणू। हावनी। छोरार जमी पगस टेकेनी रे मुरली। वा। हाव। छोरा कच, गोळेगाम जाऊ का औंढा जाऊ? औंढा जाऊ का हिंगोली जाऊ? औंढा जाऊ का हिंगोली जाऊ? कना कना मार राणीन मोबाईल धराऊ। कसे सारू? सासू ससरेर सेवा करे सारू। वा, वा। पण हमारी याडीन कनाई विचारानी, याडी बाटी खादीची कोनी। हा बा। बापेन कनाई विचारानी, बा बाटी खादोची कोनी। वा। हा? हा बा। अन सासू ससरे लब्ध वेरे छा। हावनी। भिया, करतानी उच कोनी। हा ले। पण याडी बाप कार्य काई किदे? काई रे? रोज मजुरी रे, जे याडी करन। हे सेरे अंग याडी उभो पाच धकान। वा भाई वा। बारी लाडे किदी पालन निरा, काई बंगला बनायो सुभेदार रे, ओरे गोरी याडी बाबा देवेर अवतार रे, ओ खरे भगवान। सेवा माई रेणु आराधना रे। ए, याडी रोज मजुरी करन रे, बेटा किदी पालन। दुखे दुखे मजा न दे सारा रे ओ याडी बापेन। बारी उपकार मोटो करन निरा, काई बंगला बनाओ याडी बाबा देवेर अवतार रे ओ। सेवा माई रेणु आराधना रे। ओ, पछ याडी रोज मजुरी करतानी। वा। सेरे अंग पाच धकातानी तोन पाना पराई रे। हा बरं। वो याडी बापेर अनंत कोटी उपकार, अनंत कोटी उपकार। पण एवढी मस्त याडी बापेर सेवा दिकारीच रे भिया। वा। हाव। हावनी। एवढी मस्त सेवा दिकारीच। हा बरं। गत कस वेगी मुरली? वा। नानकीस वात हार दागी। हा बरं। तीन बेटारो परिवार रे, तीन बेटारो परिवार। वा। तीन बेटारो परिवार रेतानी याडी बाप कोटामा अन बेटा बोडी सिलापेर घरेम र। वा। गत कस वेगी, डोकरा हुशार र, डोकरा गुणवान र, डोकरा बुद्धिवान र। हा बरं। हा? वा। डोकरा कला, डोकरीन सांभळी का ए पेमली? वा रे वा। जना डोकरी कला, काई वेगो? हा ले। देख के लागो। 1 एकरे परती 10 एकरे लेजान खेतारी टेक दिनो। वा। अन आज 10 एकर खेतारी कमान बेटा बोडी सिलापेर घरेम छ। अन आपण कोटाम छा। अन आपण कोटाम छा। वा। जना डोकरी क, जाय दे नी। जाय दे। अतरा कसेन मातेन ताण लईची। वा, ई याडीर माया छ। हाव। हावनी। वो खादे काई न आपण खादे काई। वा। वो खादे काई न आपण खादे काई। हावनी। पण डोकरा मानेन तयार छेनी। वा रे वा। डोकरा कला डोकरीन, सांभळी काई पेमली? हाले। जना डोकरी कला, काई वेगो? हा। काई कोनी कला, मन सुईन दोरा दे द, सुईन दोरा। दे द। पण डोकरी विचार किदी, हा। 60 वर्ष वेगे कलागो वायान, कनाई डोकरा सुई दोरा मांगो कोनी, हावा। कनाई बनेल फाटगी गाटो कोनी, वा, वा। झगलार गुंडी तुटगी सिडो कोनी, हावनी। अन 60 वर्षेर मुरेम डोकरा सुई दोरा करतो विये काई। हावा। पण डोकरा हुशार रा। वा। डोकरा घरेम चलेगो, घरेम जार बादे माई फाटे तुटे कपडा काढ लिदो, फाटे तुटे कपडा काढेर बादे माई हावनी। डोकरा 21 दन एक सराणा सिडो रे मुरली। वा, कसो सराणा जाणो अब देख। हाव। वा। पण सराण्या फेराय को। हावा। डोकरा हांगोळीन चलेगो की सराण्या मेल जाव डोकरी कना। वा। अन डोकरी हांगोळीन चलेगी की सराण्या लेल डोकरा ओरे कना। असो कसो सराणा यो भापता? हाव। एक दन वेगे, दी दन वेगे, तीन दन वेगे, चार दन वेगे, पाच दन वेगे, सावे दन मोट बोडी विचार किदी। हाले। डोकरा हांगोळीन चलेगो की सराण्या मेल जाव डोकरी कना। वा, वा। अन डोकरी हांगोळीन चलेगी की सराण्या लेल डोकरा ओरे कना। हावनी। ये सराण्याम काईतरी सोनो भरो, सोनो। भरो। अरे डोकरान कनाई चहा न देवाळ, मोट बोडी कनाई चहा न देवाळ, पाणी न देवाळ। हाले। 4 वाजता उठी सातवे दन बाई। वा। अन सातवे दन उठेर बादेम 4 वाजता उठगीन ससरेन तुकारी छोडरी। हावा। फुफा, फुफा। पाणी तपगोच, हांगोळी करला, हांगोळी। करे। जना डोकरा डोकरीन केरो, दिटी काई पेमला। वा, वा। ई तो मारे सराण्यारो अलाराम जगाडरो छ। हावा। 4 वाजता मोट बोडी उठताई डोकरान पाणी तपाना किरा। वा, वा, वा। हा, 4 वाजता डोकरार हांगोळी वेगी, 5:30 डोकरा कपडा गिपडा पेरन 6 वाजता हरिपाटेन बेटो। हा। 7 वाजता हरिपाटे परती उठो डोकरा। वा। हरिपाटे परती डोकरा उठलो न डोकरान एक गिलास पाणी न चहा सोबत आणो, एक वेगो एक। वेगो। हा, 7 वाजता चहा पाणी वेगो। वा, वा। 9 वाजता डोकरा बाटी खायेन लागो। हावनी। केर भरोसे? सराण्यार भरोसे। सराण्यार भरोसे रे भिया। वा। करतानी भजन करोच, काई बंगला बंधाये शोभेदार रे, कोडी कोडी कमान। वा रे वा। याडी बाप देवेर अवतार रे, वो खरे भगवान। वा, वा, वा। सेवा माई रेणू रात दन रात। करतानी उच कोडी, हे दाता ज्ञानदेव केरो सावळी वाळो। ए भोळे भोळे नया दार वरो माळो। वा, वा। मारू खजरी पता पपडा निरा, काई बंगला बंधायो शोभेदार रे। कोडी कमान। सेवा माई रेणू आराधना। हो, जना पेल नंबरेर बोडीर सेवा वेगी। वा। दुसरे नंबरेर बोडी विचार किदी। हा बरं। एक जटाणी कलागो 4 वाजता उठरीच, ससऱ्यान हांगोळी करारीच। वा, वा, वा। मनाई बहात दणीच कच कलागो, ई तो 4 वाजता उठीच, म 3च वाजता उठूचू। हा बरं। ई ससऱ्यान हांगोळी कराईच, म सासून हांगोळी कराऊचू। वा। बाई 3 वाजता उठी, पाणी गिणी तपा नाकी मुरली। हा बरं। पाणी गिणी तपा नाकेर बादेम 3 वाजता सासून तुकारी छोडी। वा। फुफी ए फुफी। आले। पाणी तपगोच, हांगोळी करला, हांगोळी। करे। अब 3 वाजता डोकरीन वटाडन हांगोळी करारी। वा। अब हमार पेनार याडी उंदुल मालम, कशेर शॅम्पून कशेर साबण रया तमार काळे माई। वा, वा, वा। अब तो सारी धिंगो धान वेगो। हव। हव रे। घडी शॅम्पूच महाराज, 5 रुपया जाऊन चलेगीचा। हाव। शॅम्पू काय अब वाना वानार, एक लटा धोयेन शॅम्पू। एक लटा धोजार बादे माई सुका जाय एक शॅम्पू। आले। आबेर तो ताळमेळ छेनी, पण हमार याडी उंदूर काळेम कशेर शॅम्पून कशेर साबण रया। वा। काळी दुधेती मातो धोवा। हावनी। डोकरीन 3 वाजता ले जातानी वाटिका शॅम्पूती घसघसन बोडी हांगोळी करारी, हांगोळी करा। रे। जना डोकरी डोकरान करीच, पिंट्यार बाप। वा रे वा। ई तो सराण्या बारी गणाकारी दिसारो। ई तो सराण्या वाटिका शॅम्पूती मातो धरारो। ई तो सराण्या शॅम्पूती साबणेती पुटो घसघसन मेल काढ। सराण्या ठालो पालोच रे, पण सराण्यार भरोसे बोडी। वा। सासू ससऱ्यान 4 वाजता, 3 वाजता उठतानी हांगोळी करारीच। हाव। हाव। वा। जना शेवटी लाडेर बोडी रेगी। हा, लाडेर रे लाडे। ओर नाम रा सुरेखा। वा। हा, शेवटी लाडेर बोडी ओर नाम रा सुरेखा। वा, वा, वा। हाव। हाव। ऊ विचार किदी, एक जटाणी 4 वाजता उठरीच, एक जटाणी कलागो 3 वाजता उठरीच, मन बहात दणी कच कलागो। बाई 4 वाजता उठी। ई 12 वाजता उठूचू, ये तो एक एकली हांगोळी करायच, म सासू ससऱ्यान जोडीती पिटिया बसारन हांगोळी कराऊचू। वा। हाव। हा बाई। अब बाई 11:30 वाजे ताणू सिरियल दिटी कुमकुम भाग्यम, हा, लगी तुझसे लगन। वा रे वा। सिरियल दिटी अन 12 वाजता हिटरेरो बटन दाबेरो, लाईट जारो एकच वेगो। एकच वेगो, याद जारी जू। थांब रे बापू। वा, वा, वा। हा। हिटरेरो बटन दाबेरो, लाईट जारो एकच वेगो। हा, बरं। पण बाई तो पण मांड मेली। हाले। सासू ससरेन पिढ्या लगान, उठना लगान, रातेर 12 वाजता आंघोळी कर। टंकारेर बादे माई बाई। वा। पिढ्या बसार दिनी, डोकरे डोकरान पिढ्या बसार दिनी, उठना लगा दिनी। हा, बरं। अन रातेर 12 वाजता गीत गारी रा। वा, वा। तू कुणासी हरी गो बाळा रे। बंद कर बटन। आणि 12 वाजता पिढ्या बसार दिनी, उठना लगा दिनी, रात्री 12 वाजता गीत गारी, तू कुणसी याडी रे बाळा रे। गोविंद, गोविंद। गोविंद, गोविंद तू। वा। आ बाईन हांगोळी गिंगोळी करायर रा। हा, बरं। पाणी टंका झाकण काढले रा, एखादी बकेट लेर रा, लायर रा। हा, बनी। डोकरा डोकरीन पिढ्या बसारा हांगोळी करा देर रा। बाई हांगोळी। पण बाई हानू कोनी किदे रे मुरली। वा। बाई उठना गिटना लगा दिनी, गीत गीत बोल दिनी, टांका झाकण काढीन, डोकरा डोकरीन वो टांगा छोडी। एका तू बाई। आ वतन काही उन्हाळ्यात थोडाही रा। वतन थोडाही पावसाळ्यात वो दोन 24 कॅरेट। वा, वा, वा। डोकरा डोकरीन वेगो निमोनिया। हा, वा। डोकरार वेगो mobile switch off. वा रे वा। डोकरार mobile switch off वेगो, डोकरी धारो धारो वा। हा, वनी। अन डोकरी केरी, मारो रे नायक नसाबी साहेब। बाय। कुकर कर गो कुचाट दे गो रे। साहेब। अन डोकरी केणो, डोकरी mobile switch off वेणो। अब डोकरी डोकरार मोद गीत करतानी निकळ्या, पण गोरमाटी समाजे माई 16 भाई सगासेण गामे गामे ती चहा पाणी सारू आव। वा, वा, वा। डोकरा डोकरी नानू खुर्ची फोटो र। हा, वनी। डोकरा डोकरी खुर्ची फोटो मोल मेले, गामे गामे ती सगासेण आव चहा पाणी सारू। तिन्ही बाई धारोधार रोव। वा रे वा। तिन्ही बाई धारोधार रोवन ठणको खुण्या मोड, वो खुण्याम र सराण्या। वा। नणदोई तारसरी को हुशार र, नणदोई उठो, सराण्या ले जान संदुकेम मेल दिनो। हा, वनी। हा? वा। संदुकेम मेल दिनो जना तिन्ही भोजाई कच, भिया, ई हमार सासू ससरेर हातेर शेवटे निशाणीच रे, ई हमार हमेन दे द। वा, वा। बाई, वा। तमार निशाणी तमेन मळच, पण एर सारू डोकरा डोकरीर आत्मान शांती देणू लागच। हा, वनी। पण एर सारू करणू लागे काय भिया? हा। एर सारू तेरवी करणू लागच। तेरवी करेन पिसा छेनी, तिन्ही बाई उठी मायरेन गी। वा, वा, वा। 10-10 हजार रुपया लाई रे मुरली। हा, वनी। तेरवी गिरवी किदे, आपणे सरीक दितीन महाराज बला लिदे, दुसरे दन सराण्या खोले रे, सराण्या ठालो पालो, सराण्या ठालो पालो। एर सारू संत महात्मा वरून किदे, क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा, मुट्ठी बांध के आया था प्राणी, हाथ पसारे जाएगा। कतराई धन कमाए, कतराई पिसा कमाए, काही सोबते मावळो छेनी, वोर सारू 10-10, 20-20 रुपया प्रत्येक महाराजेन दो रे, तमार तांडेरो नाम विया। वा, वा, वा। हाव। करतानी, अब लाईट हानो कर री तर माई पाई हानो कर रे, जू विया जू देखिए अब। करतानी भजन कच, करतानी भजन। तारे लडकान शाळा शिकाय याडी, अंग जाय दा, अंग जाय दा, पिढी घडाय दा। तारे लडकान पेन झलाय याडी, अंग जाय दा, पिढी घडाय दा। तारे लडकान पेन झलाय याडी, अंग जाय दा। वा, वा, वा। पिढी घडाय दा। ए भिया, झलाय याडी, अंग जाय दा। पिढी घडाय दा। उसी बेटन पेन झलाय याडी, अंग जाय दा, अंग जाय दा, पिढी घडाय दा। ए पेन झलाई मारी देखुनी याडी। नाईक साहेबेन रमती रमाडी। ए भिया, ए पेन झलाई मारी देखुनी याडी। वा, वा। ए नाईक साहेबेन रमती रमाडी। वसी लडकान पेन झलाय याडी। अंग जाय दा, अंग जाय दा, पिढी घडाय दा। बेटान पेन झलाय याडी, अंग जाय दा, अंग जाय दा, पिढी घडाय दा। हो, करतानी देमा गुरु केतानी चलेगो, सिकत सिकावत सिको राज घडावत। वा, वा। सिक्या जेर साधा पोळी, ओन खायेन घेर कचोळी। करतानी बालबच्चान पेरेती रमती रमाडो भिया। वा, वा, वा। एक बेटा जर पेरेती रमती रमलीदो, हा, वा, वा, तमार सात पिढी सुखेम रच, सात पिढी। वा। हा। हा, वनी। कर्मचारीर बालबच्चाम न आपणे बालबच्चाम फरक छ। घणो फरक छ। कर्मचारीर बालबच्चार मुंडे सामू देखणू जस काई सेपे नाही गाल रच। आणि आपले बालबच्चार मुंडे सामू देखणू। आपणे बालबच्चार मुंडे सामू देखणू। जस काई मोरी मुंडो भरन आमेलो येणो। हा? वा। करतानी ऊच कोनी? हा। हुसी लडकान पेन झलाई याडी आंग जाय दे। हा, जाय दे, पीरी घराय जाय। तारे बेटान पेन झलाई याडी आंग जाय दे। वा भाई वा। जाय दे, पीरी घराय जाय। ए पेन झलाई मारी देखुनी याडी। वा भाई वा। ए नाईक साहेबेन रमती रमाडी। ए भिया। ए पेन झलाई मारी देखुनी याडी। वा वा। ए नाईक साहेबेन रमती रमाडी। वज बेटान पेन झलाई याडी आंग जाय दे। आंग जाय दे, पीरी घराय जाय। उंदी लडकान पेन झलाई याडी आंग जाय दे। वा भाई वा। जाय दे, पीरी घराय जाय। हो, ओर बादेम बाबासाहेब आंबेडकर केतानी चलेगो, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. वा। आणि जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. नाही. अतरी शिक्षणेमाई मोठ ताकद छ भिया। वा, वा, वा। करतानी पेरेती रमती रमाडी हमार बंजारा समाजेर हुनी याडी। हवनी। हा? वा। एक ना बेटा पेरेती रमती रमलीदो। हा बरं। 11.25 वर्षे महाराष्ट्र मुख्यमंत्री पदे काम किदो, काम। किदो। पण ओर सारू संत महात्मा वरण किदे, जननी ऐसा जनिये भक्त दाता सूर। वा। तो वांज मेरी मैया, मत गमा मोफत मकड़ा का नूर। हवनी। याडी असो रणसू बेटा एकच जन्मेन मांगेची। वा, वा, वा। की आपण बंजारा समाजेरो झेंडा त्रिलोकी माई लाग जायचा। हा बरं। ओसो बेटा जन्मेन मांगेच, ओसो बेटा जन्मेन मांगे। उसी लडकान पेन झलाई। ए, ए। ए भाई। झालं जरा। तारे लडकान पेन झलाई। ए, बोलो या बोल देन कर यार दादा। प्रभु मन गीत गाय देस। ए बोलो बालक देन कर यार दादा। ए सदा बुद्धि प्रभु मन गीत गाय देस। रमती रमती जगे मार मार याडी आंग जाय दे, आंग जाय दे, पीरी घराय जाय। उसी लडकान पेन झलाई याडी आंग जाय दे, ए भाई। जाय दे, पीरी घराय जाय। हो, पच बेटान जर रमती रमाडेरी विय, वा। तो पेनेती रमती रमाडू लागिया। हवनी। आणि एक बेटा जर पेनेती रमती रमगो रे भिया, वा रे वा। तो ओर सात पिढी सुखे माई रच। हा बरं। हा? वा। बालबच्चान वसी शिकवण देणू लागे, शिकवण देणू। लागे। करतानी वेळेरो बंधन छ। मारे पुरता येत असो कार्य समाप्त वेगो असो जाहीर करू छु। आणि शेवटी भगवानेन नानकीस प्रार्थना करू छु, मारे कार्यान पूर्णविराम दू छु। हरी आजोनी राधे रण लागा रे। ए प्रभु आजोनी रे। प्रल्हादे बिकत पडी देव आयो दौडी दौडी, निभा नाको प्रल्हादेर गाडी, तोड नाको प्रल्हादेर पगे माईर बेडी। ए हरी आजोनी राधे रण लागा रे। ए धाडो आजोनी बा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।